घर में खुसरे खुसरे पढ़ाई करत रहेंव भाई डोडो, जाने एकदम अलकरहा लागत रहिस यार, एकदम जैसे जेल में कैदी धंधाय रहय तैसे धंधाय रहेंव भाई। अम्मा हमर माँ ना जैसे एक कनिक ऊंघाय ल धरंव त एक बाल्टी पानी ला के छींट देवय भैया, माँ कसम पढ़े ल जे पढ़े पढ़ ऐसे के अभी पेपर आवत हे कहिके। बने करे भाई, पुस्तक कापी ल चल धर लेथन भाई डोडो, अउ इती मछरी पकड़बो तरिया में फंदोबो तक भाई। ओ, हमन ह तोर ददा ल धरे रे, तोर ददा ला। दिखत नइ हे साले नंगरा नहीं तो। हमन ह गरी खेले ल जाथन, गरी धरे हन। साले घर में का कहिथे, पढ़ पढ़ के, पढ़ पढ़ के, बोरे बासी कस एकदम बर्फ बरोबर सिट्ठा पड़ गे दिमाग ह। त उही ल ताजा करे बर ना, हमन ह तालाब कोती जाथन, गरी खेलबो कहिके, एको कनिक मछरी वछरी धरबो कहिके। अब तोला जाना हे ते चल। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। ए ओ काकी, नइ हस का ओ काकी, कहाँ हस ओ? बत्तीस भाई हवय कि नइ हे ओ काकी, सुन तो ओ काकी। ये बेटा डोडो के आवाज कस लागत दाई, ये हा कलकरहा करथे गा, आय, पढ़तिस लिखतिस आय, आय दिन में पेपर ऊपर होही तेमा देख ले, फरवरी बस बचे हवय, 1 मार्च के पेपर हे, देखा त डोडो टूरा हा कहाँ जात हवय भाई, का डंडा कस धरे हवय टूरा लेड़ा हा। हाँ, हाँ, बेटा डोडो, आवत हँव रे, आवत हँव, घरेच में हँव बेटा, कहूँ नइ गेंव रे। ते हा कहाँ जात हस बेटा, डंडा वंडा कस धरेच रे, रुक आत हँव। कहाँ जात हस बेटा डोडो, आय? बने पढ़ते लिखतेस रे, बोर्ड पेपर हे, आय? एके महीना बस बाचे हवय, एके महीना का दाई, ये दे 15-16 दिन बाचे हवय। 1 मार्च के तो पेपर हे तुँहर मन के हिंदी पेपर रे, अब ते कहाँ ये डंडा कस धरेस बेटा? बने पढ़ते लिखतेस रे, पढ़ते लिखतेस, मस्त होशियार नौकरी चाकरी पातेस रे, बने सुग्घर अकन डौकी मिलही तोला। का रे ओ काकी, रात दिन पढ़ई लिखई, एकदम मोर मन ह ना एकदम सिठिया गे ओ। का दुख ला गोठियावां, अच्छा लागबे नइ करत ओ काकी। ए मैं जात हँव, एदे माइंड फ्रेश करहूँ इती तालाब कोती। ये डंडा नो हे काकी, मछरी धरहूँ ओ के खरे जाने, मछरी गरी हरे। ये डंडा वंडा नो हे काकी, ये ह ना गरी हरे मछरी फंदोय के। काय पेपर तको आवत ना काकी, मन ह पढ़े म ना एक कनिक मन नइ लगत ओ, काय करबे? तेकर ला चल उती तरिया पार कोती छइहां म पढ़ाई के पढ़ाई हो जाही, अउ मछरी धराई के धराई तक हो जाही, अउ अम्मा के साग के साग तक हो जाही। मस्त दम भरहा मछली साग खाबो के खरे काकी, एकरे सेती आए तुँहरे घर। कहाँ हे बत्तीस भाई ह, दुनों झन जाबो। रात दिन पढ़ई पढ़ई म कतेक मन ह का कहिथे, आधा सीसी कस लागे ल धर लेथे ओ, मन ह बिकली ल धर ले हो जाथे। वाह रे वाह रे, आजकल के लइका मन ला कहिथंव, देखत हस गा, मछरी खाए बर का कहिथे, गरी ल धर के वो फंसोए बर जात मछरी ला, हैं? उही ला तो डोकरा ह ले नइ सके रे डोडो बेटा, तहूँ निच्चट लगे हवस मछरी धरहूँ कहिके, पढ़े लिखे ल मस्त पढ़तेस वढ़तेस, त तेला देख ले, हैं? मोला का हे रे बेटा, मैं जाथंव बत्तीस बेटा ल बुला देथंव। अरे बत्तीस बेटा, सुन तो रे, ये दे तोर वह दोस्त आए हे, डोडो बेटा आए हे रे, ये दे कहाँ जाबो के कहत हवय, मछरी वछरी धरे बर कहत हे। अरे बेटा सुन तो। अरे डोडो भाई ह कहाँ जात गा? गरी वरी धर के ऐसे लागत हे मछरी पकड़े ल जाबो, ऐसे बने लागिस गा माहौल घर में ना। रात दिन पढ़ाई पढ़ाई, जब से विदाई पार्टी होय ना, तब से एक कनिक काम में मन नइ लगत गा, अलकरहा लागे ल धर लिस। सही में जाल चल गा। का कहत, आवत हँव भाई डोडो, उही जगह रुके रह परछी म गा, अंगना में। माँ कसम भाई तेकर दाई रे, जोरदार काम करेस भाई, मोला बलाएस ते यार। घर में खुसरे खुसरे पढ़ाई करत रहेंव भाई डोडो जाने, एकदम अलकरहा लागत रहिस यार, एकदम जैसे जेल में कैदी धंधाय रहय तैसे धंधाय रहेंव भाई। अम्मा हमर माँ ह ना जैसे एक कनिक ऊंघाय ल धरंव त एक बाल्टी पानी ला के छींट देवय भैया, माँ कसम पढ़े ल जे पढ़े पढ़ ऐसे के अभी पेपर आवत हे कहिके। बने करेस भाई, पुस्तक कापी ल चल धर लेथन भाई डोडो, अउ इती मछरी पकड़बो तरिया में फंदोबो तक भाई। ओकरेच बर आए हँव रे भाई बत्तीस जाने, चल जाबो, चल उइती पढ़बो अउ भूंज के ना कुर्रुम कुर्रुम मस्त मछरी ल खाबो अउ पढ़ाई पढ़ाई तक होही। देखबे साले कइसे फर्स्ट डिवीजन नइ आबो, मछरी धराई धराई तक हो जाही मस्त। चल उइती डामर भाई ल तक धर लेबो रास्ता में। चल चल ना भाई डोडो, शुभ काम में कइसे देरी भाई, नेकी अउ पूछ पूछ। चल चलथन भाई, मस्त मछरी धरबो, आज तो फुल पार्टी एंजॉय हे यार, एको दिन नइ धरेन तइसने धरबो अउ खाबो साले ला। अरे अरे डोडो भाई सुन ना यार, अगर मोर से अगर दिन भर में एको ठन मछली नइ फंसी त तेहा तोर से ज्यादा फंस जाही भाई, चार पांच ठन डोडो भाई, त मोला दू ठन ला दे देबे न, का हो जाही भाई? अबे साले बत्तीस नहीं तो, अभी गेच नइ हन, गरी खेलेच नइ हन, मछरी फंदे नइ हे, कब बबा मरही, कब लाड़ू खाबो कहिके पहिली ले सोचथस साले बत्तीस नहीं तो। हव ना भाई, पहिली त मछरी तो फंसन दे रे, अउ तोर से कोई जादा फंस जाही, त मोला दू ठन दे बर झन भुलाबे बेटा। कइसे कइसे कहिथस डोडो भाई तेहा यार, मोर से अगर जादा मछरी फंस जाही तो सुकसी कर नइ दूं भाई, एको दिन खाए काम आही। अउ मोर घर आके चार फल्ला खा लेबे त काय बनही भाई, तोला काबर दूं यार दू ठन मछरी ला, उही सुकसी करबो त आन दिन खा लेबो रे भाई, दोनों भाई मस्त डोडो। वाह रे वाह रे बत्तीस भाई, माँ कसम भगवान ह ना दिमाग बांटत रिहिस हवय, त तिही पहिली अव्वल में आए रे जइसे लागथे रे बत्तीस। साले नहीं तो मोर से जादा मछरी फंसही त मोला का कहिथे देबे कहाथे, अउ तोर से जादा फंसत त का कहिथे सुकसी कर दूं, मोर घर आके का कहिथे दू पहर भात नहीं खा सकबे कहाथे। वाह रे बत्तीस भाई। अरे दसरा रे, डोडो भाई, बत्तीस भाई, तेमन हा डंडा कस काय धरे हव रे? अउ कहाँ जात हव? पढ़े लिखे ल छोड़ दे हवा तेमन हा। हैं, 1 मार्च पेपर हे, तेमा पहिली हिंदी पेपर, अउ तेमन हा काय धर के जात हव भाई? हमन हा तोर ददा ल धरे रे, तोर ददा ला। दिखत नइ हे साले नंगरा नहीं तो। हमन हा गरी खेले ल जात हन, गरी धरे हन। साले घर में का कहिथे पढ़ पढ़ के, पढ़ पढ़ के, बोरे बासी कस एकदम बर्फ बरोबर सिट्ठा पड़ गे दिमाग हा। त उही ल ताजा करे बर ना, हमन हा तालाब कोती जात हन, गरी खेलबो कहिके, एको कनिक मछरी वछरी धरबो कहिके। अउ तोला जाना हे ते चल। वाह दे, वाह दे, डोडो भाई ल देखत हस, हैं? ददा पुरखा तक पहुंचत हस भाई तेहा, ए नाइंसाफी करत हस मोर साथ। भाई उही ल का कहिथे मछरी धरे ल जात हंव कहिके पहिली ल बता देते त का हो जातिस? मोर दाई के साया ल धर लेते, नहीं ब्लाउज ला धर लेते। साले नहीं तो, तोर दाई के ब्लाउज ला साया ल काबर धरबे बे? मछरी धरबे त का कहिथे मच्छरदानी ल धर, उही म झोल झोल के धरतेन, त साले तें ओला काय करबे बे? बात ओइसना नो हे बत्तीस भाई, काय कपड़ा चड्डी ह कोई गंदा का कहिथे के चिखला माटी म हो जाही, त दाई के साया ल का कहिथे पहिन लूहूं त नइ बनही भाई। हाँ, हाँ, घर में ना तोर डोकरी दाई के ना साया उया का कहिथे लुगरा उगरा होही, उहू ल धर ले, उहू ल पहिन लेबे। साले डामर नहीं तो, उहाँ हमन ह माइंड फ्रेश करे बर मछरी धरबो कहिके जात हन, त ये ह उल्टा पुल्टा गोठियावत हे, देखत हस गा एला। चल ठीक हे भाई, मैं ह धरे बर कुछु नइ धरे हंव, तोमन ला मैं पहिली ल बतावत हंव, हैं? अब महू ल मछरी पकड़ के दुहू, एक आध ठन, एक आध ठन, नहीं ते एक आध पीस में के ना मछली ला आधा आधा काट के दुहू, त मोर एक साग के हो जाही भाई। तें ह डामर भाई, ओकर बर तें बेफिकर रह भाई, तोर घर मछरी चुरत झन चुरय, मोर घर तो चुरही भाई डामर। तेमा के ना तोर रसा ओ कांटा वाला निकाल के दे दूं भाई, मस्त कुकुर बरोबर ना चपल चपल मस्त खाबे तें हर भाई। वही दे, वही दे, देख ले, देखत हस गा, हैं डोडो भाई, हैं बत्तीस कइसे कहत हवय, मैं अतेक गे गुजरे हंव गा कि मछरी कांटा ला चबा कुकुर कस खाहूं। साले हो तेमन ह दोस्त के नाम में धब्बा अबे धब्बा। नाही डामर भाई, फुथुल फुलुल हो गे रे, मुंह बिना हड्डी के जबान ता फिसल गे, उल्टा सीधा ये बत्तीस भाई हा कहि दिस। अरे हमन उहें तवे भाई भूंज के मछरी ल खाबो, चरदम चरदम, ते काय टेंशन लेथस रे? अउ कापी पुस्तक धर के वहाँ मैदान में पहुँचते हैं अउ लकड़ी छेना तको धर ले रहा, मछरी ल भूंजबो नहीं भाई। ठीक है, ठीक है भाई, ते मन ह निकला, मैं पूरा सामान धर के आता हूँ। चल भाई डोडो, चल जल्दी चल, चलथन हमू मन ह मछरी पकड़बो अउ इति थोड़ा बहुत पढ़ाई तको करबो मस्त आमा पेड़ के छांव में। त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। नए नए संगवारी मन ह वीडियो ल देखत ह त चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।